देखो हल्दी की कैसी सजावट लगी, देखो हल्दी की कैसी सजावट लगी। पहला हरदिया पापा जी चढ़ावे, बगल में मम्मी सुहागन खड़ी। देखो हल्दी के कैसी सजावट लगी, देखो हल्दी की कैसी सजावट लगी। दूसरा हरदिया चाचा जी चढ़ावे, बगल में चाची सुहागन खड़ी। देखो हल्दी की कैसी सजावट लगी, देखो हल्दी की कैसी सजावट लगी। तीसरी हरदिया भैया चढ़ावे, बगल में भाभी सुहागन खड़ी। देखो हल्दी की कैसी सजावट लगी, देखो हल्दी की कैसी सजावट लगी। चौथा हरदिया फूफा जी चढ़ावे, बगल में बुआ सुहागन खड़ी। देखो हल्दी की कैसी सजावट लगी, देखो हल्दी की कैसी सजावट लगी। पांचवा हल्दिया मामा चढ़ावे, बगल में मामी सुहागन खड़ी। देखो हल्दी की कैसी सजावट लगी, देखो हल्दी की कैसी सजावट लगी।